के करूं, एक भी सूट कोनी बिकदा। अर इनकी तो रिवाज भी जा ली, कौन लेवैगा इननै भी, हैं? सारा सामान न्यू का न्यू धरया है। सोच्या तो न्यू था दो आने बच जेगे। कितनी सुथरी चूड़ी है, कोई नी आवै पैरण नै। अब पैरेड़ी भी देख कितनी आच्छी लागेगी। के करूं फिर, कितना प्यारा रंग है। सुणै है के? हाँ। देखो, थारे 1000 रुपये पड़े हैं के? मेरे धोरै तो एक आना भी कोनी, कोई बिक्री कोनी होण लाग री। जिस तरह सामान था नी, उसे ढाल पड़्या सै, कोई ना आई। पर रांड, तेरे लखण कोनी, दुकानदारी के न्यूए चाल ज्या है, बहुत दिमाग लाणा पड़ै है। इसमें दिमाग लगाणे की कौन सी बात है, हैं? कोई आवैगी जद सामान बेच दी होगी। अरे असल में तो न्यू कहा करैं, जिस चीज की गाम में घणी दुकान बण जा ना, वो घाटे चाल्या करै। अच्छा, और या बात तो मैं भी सोचूं थी। जणा जणा की लुगाइयां नै या कपड़ा लत्ता सब किमे गेर लिया। बता, ओड़ै रह ले आधी के, तन्नै नाटूं तो था मैं, गाम के बिचाळै कर ले, ठीक रहोगी थोड़ी। जमा बस स्टैंड कै सहारा के करी है, सपत गाम तो पाछै रह लिया। लेऊं तो ओड़ै थी, फेर मिली तो कोनी कोई दुकान। नत्थू बाणिए के रपिये देणे थे, गाल में को टपणे कोनी देंदा, ओड़ै बैठ्या है। फेर देख के खर्चा करना चाहिए, जरूरी है पहले रपिये लिए उसतै? अरे फेर मन्नै के बेरा था अक यो रपिये ले पाछै खर्चा हो जाएगा, अर खर्चा होंदे साथ हट के रपिये कोनी आवैंगे, अर यो न्यू आगै ए खड़्या हो जाएगा। मेरै तो एक बात ध्यान में आवै। के? कफनां की दुकान कर ल्यूं के? या रांड मारैगी भी ना ये। अरे घर में कफन क्यों धरै है? घर में के जरूरी है, घेर में धर ल्यांगे ना, कदे उनकी डेट जावै, धोळे के धोळे रहवैगे। अरे धोळे के धोळे तो रहेंगे, उल्लू के पट्ठे। इंसान नै काम धाम तो इसा करणा चाहिए, जो बाहर का कोई माणस पूछै तो बता सकां। इब कोई बूझैगा तो के कहवांगे, कफनां की दुकान कर री है। फेर यो के माड़ा है, हैं? सारे कर रहे हैं दुकानदारी अर बढ़िया चालैगी। मन्नै पिछला महीना का सारा हिसाब लगाया, 28 जणे मरे थे। न्यू देख ले, एक बंदा पे 2-3 हजार का फायदा है, निरी बिक्री होवेगी। अरे कफनां में के काम चालैगा रांड, वो तो 240 रुपया बिकदा होगा। फिर जो भी सामग्री चाहिए, लकड़ी, सोटा, हांडी हुंडी, वो सारा सामान। ओ तेरा, डट जा, बिजनेसमैन बणना है, घर के ढोबरे मांज ले। क्यों? तुम्हारा ढोबरे तो सारी लुगाई मांजै। अर एक बात और कहूं के, लकड़ी भी आपां नै मोल कोनी ल्याणी पड़ेगी। अपणे खेत में घणी शीशम सै, उन्नै चिरा चिरा के लकड़ कट्ठे कर ले। अरे उन शीशमां तो कुआड़ चढ़वाणे हैं रांड, कोठी कोनी बणाणी के और? उस टाइम देखी जाएगी, फिलहाल यो काम कर नी, दो आने बचेगे। यो काम ना करवाओ, डट जे तू, मान जा। तू मान जा मेरी बात, सच्ची कहण लाग रही हूँ मैं। कदे तो मेरे हिसाब तै भी चाल लिया कर। देख, इन सूटां की तो डेट भी चली जावै, समानां की डेट भी चली जावै, अर उनकी तो कदे डेट भी कोनी जावै। उनकी डेट कोनी जावै, लेकिन अपणी जागी। आपां मरांगे कफनां देख के नै। क्यों? क्या के उल्टे सोण मरेंगे, हैं? चौगरदे न्यू दिखेगा कफन ए कफन। एक बात बता, जद कोई मर जाए, आपां भी किसे धोरै तै ल्यांदे होगे, वे तो कोनी मरदे। अरे तू क्यों मरेगा? अरे ल्यांदे ले जांदे की बात कोनी, यो जो सौदा ले जाएंगे तेरे पै, यो गाम सै, तड़कै न्यू कह देंगे, मर्यां पै भी कमाओ है, 5-10 रुपये तो छोड़ दे, वो 10 रुपये बचणे हैं। तो फ्री फंड में कौन देण लग गया? आज तक कोई सामान फ्री फंड में मिल्या है, हैं? काम तो किसा ए हो, करणा चाहिए। चार पांच म्हैस ल्या दूं हूँ और उनका गोबर गेरी जाइए और दूध बेची जाइए। देख, ये काम मेरे बस की बात तो है कोनी। गोबर में आवै बांस, ठीक सै, मैं कोनी करदी। हाय, जमा ए शर्म तार के धर दी, लतड़ां तो सिर पै गेर ले। क्यां तै गेरूं लत्ता मैं? मैं मैडम हूँ, बाळकां नै पढ़ाण खातर जाऊँ हूँ। मैडम भतेरी होवै है, सर पै लत्ता ओढ़ के जावै स्कूल में अर आवै है, तेरे की ढाळ न्यू कुण जावै है? तू इस गाम की बहू सै। दीदी, मेरा खसम ए कोनी कहंदा किमे, तो तेरे इतनी क्यां तै दिक्कत हो रही है? अच्छा, इसका मतलब छोरे नै सिर पै बिठा राखी है, हैं? हाँ, बिठा राखी हूँ। बिठा राखी हूँ, सारी उसकी कोनी चालती, इबे तो उसकी माँ जीवै है। आए, मैं चुंदड़ सिर पै ओढ़ री, मैं पागल हूँ? तन्नै तो गोबर गेरना है, मन्नै थोड़ी गोबर गेरना है। मैं तो मैडम ए हूँ, और मैडम उघाड़े सिरे रह्या करै। इस मैडमपणा नै छोड़ दे, न्यू रहना है तो घर के काम कर ले। मेरे एकली के सिम कोनी रहे, एक तो वा दुकान खोल के बैठगी, तू मैडम बन के बैठगी, क्यों? बुढ़िया, मेरा दिमाग खराब करने की जरूरत ना है। किसने के करना, किसने के ना, मन्नै इस बात का कोई मतलब कोनी। मन्नै जाण दे, हट परै नै। अरे, सारा दिन काम करो और मेरे में डांट मारै है। आ जाण दे उस लोग नै आज, मैं बताऊंगी। इन्हों जमा सिर पै के फिरगी दोनों की दोनों। किन्नै जा रही थी माँ? तन्नै जमा शर्म कोनी आंदी? दोपहरा दिन हो गया, सवेरे तावली उठ लिया कर, रोटी राटी बना दिया कर। और किमे कहणा है, हैं? शर्म मन्नै कोनी आंदी, तमनै कोनी आंदी, सारा तो घेर का फूकूं। आड़े भी करूं, सवेरे 5 बजे उठूं, हैं? क्यों, मैं थारी नौकर हूँ? फिर के बात होगी, घर का काम तो करना ही पड़ेगा। तू न्यू देख, मैं दुकान में जाऊं, सब दिन ओड़ा बैठी रहूं, यो भी काम ही होगा। आग ला दे तेरी दुकान का, अर आग नी लगदी हो जे ताला ला दे, मन्ने के सुख है तेरी दुकान का? शुभ शुभ बोल ले माँ, दुकान के बारे में एक शब्द भी नहीं सुनूंगी, मेरी रोजी रोटी है वा। ओ रोजी रोटी, कदे न्यू भी सोच्या है भाई, कपड़े की दुकान भरी है, बुड्ढी का सूट सिमा द्या, कोई चपली ल्या द्या, चपला की जगह ये जूती पहरे हांडू गाम गमीणा की, गोबर में धसगी। जद सूट सिमाए जाए करे, जब गदा गद सूट बिकदे हो, तन्ने न्यू बेरा मंदा चल रहा है। तो बेचण है, उसमें भी मैं रुकावट कर रही हूँ के? रुकावट तो थारी हो रही है, रोणा पड़ जाए सवेरे पहली। क्यां की टैं टैं हो रही सै? मैं तो कोई आ जाओ घरी, थारी पंचायत होई पाओ सै। यो भिंडिया का बीज ल्याया सूं, यो उड़ै नोहरे में बो दिए। एक आधा काम और हो ना, वो भी बता दो, लागी लूगी कर दूंगी सारा। शर्म कोनी आंदी सुसरे बहुआं ने, न्यू काम उठाऊं जणु मैं इनकी नौकरनी हूँ। मेरी बात सुन, तू तो इसी बात करे जाणै भाज की बढ़ रही सै। अरे तू भिंडी बोवेगी, घर की सब्जी तैयार हो जाएगी ना, तो आप ही ना रेहड़ियां पे तै मोल को ल्याणी पड़ेगी, घर की खाओगे। ओहो, एक तो है ना, ये इतने भाषण ना दिया कर, छोड़ दे। ये भिंडी भिंडी बोणा मैं भी जाणू हूँ, हैं? तू भी कर लिया कर किमे काम है, तेरा के अचार घलैगा? अरे मैं तो थारे ही कामां के लाग रहा सूं, अचार घलण ना मैं और के करूं सूं, थारा ही आगा पाछा हांडू सूं। के आगा पाछा हांडै है, काम का तो हाथ लगाणा ली, बात कितनी लुआ लियो, जा। क्यों, ये सौदे तेरा बाप ल्या के दे सै, मैं ल्या के दूं सूं? मैंने को मेरा बाप ना कुछ ना कहा करे, आगी समझ में? हैं? एक तो नी सवेरे पहली कलेश नी लेके बैठेगा सारा ढूंढ ने। तो इब रोटड़ी घालेगी कोनी, अक भूखे मारेगी? मैं कोनी घालती, मन्ने तो न्यूए जाणा पड़ेगा दुकान में, लेट हो जाऊंगी, सारी लुगाइयां खेत में लिकड़ जाएगी, और लेण आली तो इब सवेरे सवेरे आवेगी। ले बता, वो झोला ठा के बोल्या, मैं टाबरां ने पढ़ाण जाऊं, वा मास्टरनी लागी, तू दुकान में बिक जाए, आए रोटी पकाण ना मैं रहेगी बे। चाला हो गया भाई, इस घरी तो कोई बड़न का सुख कोनी, आवा ना जिते जूत बाजना पावे। तन्ने जूत लागे है। अरे मैं भी जाऊं, दोपहर में रोटी लेके आ जाइए। ले, रोटी लेके आऊं तेरी, तू खेत में जा कमाण ना, दुकान में बैठी बैठी तन्ने भूख लागेगी। मेरे कोनी, आ जा, आके गिट लिए। जा रही हूँ मैं। अच्छा, फिर एक काम कर दे ना। बोलो। तनख्वाह तो मिल ली होगी तन्ने? मिल ली मन्ने तो, बता तन्ने के करना है? अरे करण वाली बात तो या है, पीसे की जरूरत थी, किमे 1000-1500 रुपये। फिर के एहसान करे है, खुद पै कमा के कोन खाया जांदा के? अरे तेरे खातर तो मन्ने जोखिम लिया, घर क्यां तै लड़या, नौकरी लगवा दी, अर तू मन्ने न्यू कह है, अक के एहसान करे है, वे कटी जली कहवै है ना, मन्ने कहवै है, ना बेरा हो तो। फिर मैं नौकरी करूँ ना, वे पैसे महीने के महीने खाते में आवे हैं, कट्ठे होवे हैं। अरे तो कट्ठे होवे तो ठीक है, जदे तो कहूँ किमे 1000-1500 दे दे, मन्ने जरूरत पड़ रही है यार। वो पैसे बुरे वक्त में काम आओगे। और तेरा के है, तन्ने तो रोज ही जरूरत रवे है, कदे 100 दे दे, कदे 500 दे दे, कदे 1000 दे दे। फिर तेरा मेरा किसने बंड्या है? एक बात बता, अगर तेरी जगह मैं काम करता होंदा और तू मेरे पर रुपये मांगर, तो मैं तन्ने नाट जाऊं? मैं है ना उन लुगाइयां में तै कोनी जो अपने हस्बैंड की कमाई पे जीती हूँ। मैंने ना खुद कमा के खाणा सीख्या है। अरे तो पागल, किमे 500-400 तो दे दे। कोन्या मेरे पे एक भी अठन्नी, परे नै हो ले। ये नौकरी तो के लगी, ये मेरी जात ए कोनी बिरान में कर दी। तू किस पै ले वो रुपये? जमा ए आग लागी इन पैरां के तो। पहली गोली ले लेंदी, दुखण तो हट जा करदे। अरे न्यूए दुखे सैं, आग ला दी इनका। बे माँ, खराब माटी होगी एकले खेत में। और माँ तो काचे काट रही भाई, घरां भी और बाहर भी जमा। अरे। के समस्या होगी? ला, मेरी समस्या का तो हमने बेरा कोनी, ये दुखे जाए गोडे, चाल्या जांदा नी। इन गोड्यां ने कढवा ले सुसरिया ने, नवा नए घला है। हाँ, बिठा दो खाट पे, हैं? गोड्यां ने, गोडे सस्ता में कोनी घला है, लाखां में घला है, हैं? अर गोडे घलवाण की सोच रही, न्यू कोनी कहंदा, ये काम कोनी करदी माँ, तू क्यों भाजी हांड्या करे, तू खाट पे बैठ के आराम करे, इन पै करवाया कर काम। हाँ। हैं? वो जग्गी मर गया, उसके गोडे जमा एक नंबर के थे। काट लिया राधे आधे उन्होंने तो। प्रदीप, ये फालतू की बात ना करया कर भाई मेरे धोरै, सुन गया? हैं? अरे तू उस तेरे आली ने कह कोनी सकदा के? वा दुकान खोल के बैठ गई, घर के काम नुए पड़े ना रे, टेम पर रोटड़ी पूंदी नी, लतड़े धोए जांदे नी, बुहारी पोछी, इसा काम रवा जणु इब्बे आके उतरे हाँ, बागड़ सा उलड़ा रह। मेरे राज में बेटा इसा सुथरा घर राख्या करदी मांडा बरगा, इब देखी। घर जमा सुथरा रहेगा बे माँ, काम में इसे करेगी बुआ। क्यूकर, इसा के करेगी? कफनां की दुकान करेगी। हाँ रे, कफनां की दुकान खोलेगी तो जमा चाला ए करेगी भाई, नाश ए करेगी, और कोई काम कोनी पाया? सबके हिसाब की ल्यावैगी। न्यारे न्यारे आवैं नहीं अभी। अरे प्रदीप, सवेरे पहली वा धोक मारेगी, दीवा लावेगी, उसके आगे के कहेगी? यमराज। के कहेगी? यमराज की मूर्ति ल्याई सै। अच्छा, यमराज की मूर्ति ल्याई, उसके आगे सवेरे पहली के कहा करै? सवेरे पहले वा तो न्यू कहैगी, आज गाम में कम तै कम चार पांच तो मरणे चाहिए, मरो तो किसे का। अरे, कोई तो खैर सुख मनाया करै म्हारे गाम में, म्हारे पड़ोस में खैर सुख रहवै। अर या न्यू कहैगी, कोई मरे म्हारे कफन लेणा। क्यों जूत खाण आले काम करो हो? लाकड़ी और गिरवावै है, खेत वाली शीशम कटवाए के। थारा दिमाग तो नहीं हाल लिया, तामे बावले तो नहीं होगे? न्यू कह, इस समय एक टेढ़ी कमाई रह रही है, नहीं तो सब क्यां कंपटीशन हो गया। क्योंकि इस महकमा की दुकान सिले पर खुलदी कोनी। शहर में ही है, उड़ै तै ल्याणा पड़ै जाए कफन खाफन कुलड़ी गालड़ी। अच्छा, सारे सौदे की दुकान खोलोगे, लाकड़ी तू बेच्या करेगा? अरे बेटा। मन्नै आग लाणी लाकड़ियां कै, मैं तो को बेचूं ना। तो उसनै भी धमका दे, हैं? इस कमाई बिना के भूखे मरां हां, न्यू कही है, राम नै चूच दी है तो चुग्गा भी देवैगा, पेट दिया तो यो भरै भी गा, रहण दो। कफन के रुपयां तै भरया करेगा भी पेट तो। तेरे तो भाई करड़ा भूत सवार हो रहा है, हैं? तू दुआ के ल्यावैगा, दुकान खुलावैगा उसकी कफनां? मैं तो को दुआ के ल्यांदा नहीं। मन्नै धक्का तै मेरी मौत दिखण लाग रही, अपणी मौत नै घरां ल्याके बैठाऊंगा। हाँ, हाँ, ये भी समझ में आई तेरै। वो उन मत कफन कुण सा न कुण सा माँ बेटियां का भी आवैगा, हैं? मेरी तो ल्यावैगी वा चुंदड़ी लाल है। हाँ, रहण दे, नाट जे, मेरी तो कोनी मानदी, तेरी तो मान। क्यों, खाण पीण का प्रबंध कर लेंदी? खाण पीण का प्रबंध देख, माँ ए नै कह दे, लुगाइयां नै कुछ ना कहियो। ठीक सै, शकरकंदी भून दूं तेरे खातर, खा लियो। हाँ, भून दे, मैं तो खा ल्यूं, मेरे पै नी बणदा भाई कुछ, मेरे तो गोड्यां तै मैं तो जमा ए रह ली। मेरी दवाई के बारे में तो कोई नहीं सोचदा, नई नई स्कीम बिड़ावैं हैं। बेबे, न्यू चढ़ण तै जाले ना उतरै। तेरी हाइट छोटी है, पैड़ी लगा ले। अच्छा, मन्नै तो बेरा ही कोनी था, फेर तू रही लंबी हाइट की, पकड़ ले इसनै अर तार ले जाले। एक बात बता, आज ही तो मैं घर नै रही, आज ही मेरे ती काम बता दिए इतने, तू भी कर सकै है, 2 बजे आ जे बच्चे पढ़ा के। बेबे, मैं जाले तारण लागी नै, तो इतना महंगा मेकअप लगा राख्या नै, मेरा यो खराब हो जाएगा। बेरा है मन्नै कितना क महंगा लगावै, यही सोच है, नहीं तो एक दो नौकर रख ले। नौकर रहे ना घर नै, एक वो बुड्ढा अर वो बुड्ढी, अर ये दोनों भाई बाहर तो कमाण जांदे कोनी। अर किमे तू रही, तू कर ले। घणी स्याणी नहीं बणै तू, बुड्ढा बुड्ढी तेरे के लागै? इसने बोलण लाग रही है, जणो बाण भाई लागदे हो, बेशरम कड़ै की। जबान संभाल के बात कर, तेरे तै बड़ी हूँ। फेर बड़ी है तो सर फोड़ेगी मेरा? काम बराबर का करणा चाहिए, ठीक सै नी? मैं तो कोन्या करती काम, अर मैं तो तेरे तै न्यू ए कहूँ थी, अक तू ज्यादा उछल कूद मत करै, तेरे बस की कोनी यो काम है। अच्छा, तू सिखाओगी मन्नै? जे तन्नै किमे काम करणा ही नहीं, तो मेरे कानी देखै भी क्यों, मैं के करण लाग रही हूँ, के नहीं? तेरा काम तै काम मतलब रख्या कर नी। ठीक सै, मन्नै के मतलब, बेशक कुआं में पड़ मेरी ओड़ तै, मन्नै के करणा है? हाँ, कुआं में पड़ तू, मैं क्यों पड़ूं? अर ऊपर तै ईंट और गेर द्यूंगी। सारा काम मेरे ही सिर में रह, बुड्ढी है नी, दुपांत करे जावै, इसती कोई काम की कोनी कहवै, मैं भी कोनी करती, आपे कर ले। ले बेटा, मूतै के सै, तेरी खातर बढ़िया दवाई घोल के ल्याया सूं। देख ले, खिंडवावेगा, पीवा नहीं गा। अरे, डट जा, प्या लेण दे। तू के प्याण लाग रहा? क्यां तै धक्का कर रहा काटड़ा गेल? अरे धक्का थोड़ी कर रहा हूँ, इसनै या दवाई घोल की प्या दूंगा ना, यो प्रॉपर बढ़िया काटड़ा तैयार होगा। जिस ढाल वो मुर्रा नस्ल के कोनी है, 1-1.5 लाख के, उस तै भी ऊपर भी के करें वो। आ डट जा, पशु पालक तू, वो नस्ल न्यारी हो है और उन्नै पालण आले आदमी भी न्यारे हो हैं। हाँ, या बात तू ठीक कह सै। म्हारी नस्ल तो उसे दिन खत्म हो गई थी जिस दिन तू म्हारै आ गई थी। तेरा कहण का के मतलब है? यो काटड़ा मन्नै जाम्या है? अरे काटड़ा तो तैं कोन जाम्या, इन्नै दवाई तो दे देण दे। फेर काबू में तेरे कोनी आ रहा, मन्नै के चिगरा रख्या है? अरे काबू में तो साली तू ही कोनी आ रही, नहीं यो काटड़ा दवाई को लेके स्याणी बणै घणी। मैं न्यू कहूँ फालतू ना बोलै, टाडा ना घणा। फालतू ना बोलै। क्यों, तू आप इतनी सुथरी हांडै बणी, इन डांगरां नै भी इसे ढाल सोचे करे, जिद्दे ये ढंग तै पाळां पोसेंगे ना। किमे तू भी कर लिया करे, एकली लुगाई कड़ै कड़ै के के करे। हाँ? हाँ, मैं कर ल्यूं, मन्नै किमे करणे तो कोन दे, मैं तो कोई भी काम करूं ना, जिद्दे टोक दे तू। क्यां तै जोहड़ में ले जा, सुथरी सी नुहा ल्यावै, घरां टेम पै गैरा गेर दे, हाँ? फिर क्यों? तासां ने तै भी फुर्सत मिले, तन्ने बोलण तै भी फुर्सत मिले। अरे मैं साला इनके चिचड़े तोड़न का रह गया के? इनका किमे भीतर में पड़ेगा ना, वो काम आवैगा। तो भीतर में म्हारे घर तै ल्याऊं के मैं, हैं? कणक की बोरी रे, पिंदोया की बोरी। ईब ठीक था, इसने दवाई दूं था, तै देण दी। ले, दवाई खिंडा दी आपने, नखरा करे है मेरे पे, करड़ा बाल में कोनी आया आपके। ये म्हारा बकवास है, गिलास की और इसी तीसी कर दी। अरे बड़मा तो मेरे ब्याह पाछे तू ही कोनी आई, इसा कटड़ा कटता होता। फिर तेरे में हिम्मत होनी चाहिए। हाँ, फालतू ना बोला, लोगां ना सुनावा, तेरी कमी है। जीता नुआ चाल दम में बंद कर दे हैं, कड्डा कोन धंधा नहीं यो। नो कोनी भाई, एक बार पूरा गहरा हो लेने दे, बंद कर दो, के तोड़ मैच रही। सुण है के, यो काम तो फेर कर लिए, ला रुपये। ये रुपये तो मैं कोन लेऊं। क्या खातर? अरे कफन की कमाई सै, कुकरे बरकत कोनी होवे, ना या टिके। जेल घलवाओगी सबकी मन्ने। किमे कोनी होंदा, तन्ने न्यू बेरा के 15 दिन में 20,000 रुपये कमा लिए मन्ने। इनमें कफन की कमाई बढ़ रही है। बेचो तो कफने है। काम है, काम तो करना ही पड़ेगा। देख, तू छानी काटेगा तो यो भी काम है नी। अरे इस काम ने तो बताई देनी स्वाद साहब है, तेरा वाला काम ने के बताऊं? तू मेरा वाला काम बताने की टाल कर दिया कर, तू बस रुपये ले ले गटक गटक। अरे तेरा आगे भी हाथ जोड़ू हूँ मैं, मान जा रांड, ना तमाशा बनावे, तड़के बालक बराबर के हो जाएंगे, रिश्ता वाले घर ना आओगे, के बताऊं उन्हें, कफना काम करा। फिर किते तो आंदे होगे कफन, के माड़ा काम है, जरूरी है साची बात बतानी, न्यू कह दी लकड़ियां काम करा। अरे लकड़ी भी उन्हें में आओगी। तू मेरा काम में नी टांग ना अड़ाया कर। देख कितनी बढ़िया धंधा है यो, कितने रुपये हो गए इतना के दिन में, और वा दुकान देख ले, एक दिन भी कोनी चल ली। वा चल रे, थोड़ी पड़िया पत्थर भारी, लेकिन तेरा दिमाग भी सेंटर में रहो है, तो तूने सोचा सवेरे सामान गिरा, शाम ने सारा बिक जाए, एक दिन में करोड़पति बन जाऊं, नु के बात बनिया करे है। एक दिन में करोड़पति तो कोनी बना है, इस बात का तो मन्ने भी बेरा है। फिर थोड़ी घणी तो बिक्री हो, हैं? और एक लुगाई खोल रखी है दुकान तो बिका भी अपना सौदा किमे। अरे कफन वाली देख ले, गटागट जाण लाग रही है। ओड़े आओ कफन वाले सारे, और तो के जगह पाओगे ना, दाग दूग भी जाया करे का दाग। फिर चल जे, अच्छी बात है दाग पा जाना। और गांव में एक ही दुकान है कफन की, अर ले ले ये, वो ब्याज ने ठा रखे थे नी, वे दे आ। मैं सोचे वहाँ 15,000 रुपया रे, ये क्या है? 6,000 रुपये है, ये तो दिया किमे अगला महीना दे देंगे। अगला नाटा था, कट्ठे दे के जाइयो मेरे तो। इबे 6,000 रुपये तो लेओ कोनी हो, तेरे धोरे धरे राख। तेरे धोरे ही राख ले फिर तो, तू इकट्ठे करे जा, मैं खो दूंगी किते। अच्छा, और के? अच्छा स्टेट बैंक ला लिया तने, कट्ठे करी जाऊंगा ने। फिर किमे तो काम करेगा, दुकान वाला करण ला रही हूँ, वो भी पसंद कोनी तमने, इब रुपये दूं वो भी पसंद कोनी, इकट्ठे करण की कहूँ वो भी पसंद कोनी, के करके छोड़ेगा? किमे कोन करदा मैं तो। तेरा भला खातर ही फिरण लाग रही हूँ, ठीक सै नी? तन्ने सारी हाण उल्टी बात लाग जाएगी। म्हारा भला तो राम भी कोन चाहंदा, वो भी न्यू सोचा कुकर नुकसान हो ही नहीं गए। अच्छा, के नुकसान हो गया? नुकसान नुकसान नहीं है, लुगाई कफन बेचण लागी, बता। हे भगवान, इनने तो एक बात पकड़ ली, कफन, कफन, कफन। तू मरेगा जद भी कफन चाहिएगा, ठीक सै नी? मैं मरूंगी जद भी चाहिएगा। अपना तो पहला ही तो रखे कौन मत ने। फिर ठीक है, रुपये कोन लागेंगे, ले दुकान पर चढ़ा देंगे। अच्छा, खाना तो दूसरा गल पाला पड़िया, जब बिक जाएगा ना ले। बिक जे, काम करती भी कोन सुहावे लुगाई इनने। अरे मेरा तो सपना था मैडम मुडम बना दूं, बालकां ने पढ़ावे, तेरा नाम होवे, फलानी कक्षा के बालक प्रथम आए सै, इतने इतने अंकां तो पास होए हैं। अर इब के कफन बेचण मेडल मिलेगा तने? सरपंच मान सम्मान करेगा तेरा, हम तो करां कोनी। कल तो मालपूड़े खा लिए, खीर बना दूं के? हैं? के बात, किसने धरया है बीच का माँ? किसने धरया है? तेरा बाप ने धरया, जमा कोन दिखा के? हाँ? जमा आंधी हो ली। मेरे क्यों मारण लग रही फिर? मेरी क्या गलती है इसमें? और गलती तेरा बाप की है। राम कानी उठ ठा के चालो तो ठोकर लागेगी। आगा देख लिया करो। देख राख्या आगा। घणे कांच के गिलासां में चा पीण जी करे ना, तो ना ठा के भी धर दिया करो। ये रामलीला छिड़ गई, ये तो थोड़ी आग लगी। के हो रहा था रांड, तेरा आग लग रही इसके? तू तो पड़्या है रे, हैं? इसी तो या हरी साय तो है बेशरम है। शर्म तो तारा है कोन, देखिए, खड़े हैं जणु भाण भाई हैं। ससुराल को नेक कोनी बरतदी है तू। अरे तो तन्ने तो न्यू बेरा सै या पढ़ी लिखी बहू सै। और मैं तन्ने न्यू कही थी, इस कांच का गिलास में चा पी ली तो इसने ठा के धर दे। अच्छा, मैं प्या दूं, मैं धो दूं, मैं ठा के धर दूं, क्या बात है? इनका चार का लगा। क्यों तो इसका सिर पर चढ़ रही? यो थोड़ा तू काम कर ले, तेरा किमे बिगड़ जा रे? थोड़ा के, मैं तो सारा करूं। तो इनने कहते थोड़ा ये कर ले तो इनका धर्म कट जाएगा के? सारा पूंजड़ी करस के तू? मैं कोनी करूँ घर का किमे भी काम। क्यों कोनी करे? के लाट साहब की है? मैं बच्चां ने पढ़ाऊं हूँ। ओहो। देखूं, घर का देखूं। स्कूल में अपना। एक तो तू स्यामी ना बोल्या कर, मास्टरनी होगी स्कूल में, मेरे पे कोनी, आगी समझ में? मैं तो न्यू बोलूंगी। न्यू बोलेगी तो किसे दिन मार भी खा लेगी। बोलण की बात कोनी, ठीक सै, इस बहू की तो सौ गलती होंगी। मैं तो इब तेरा आगे खा के थोड़ा सा 1 मिनट लेटण की सोची थी, तै मेरी तो कोनी नींद पूरी होण दी। तो चुप रहा कर, तन्ने 100 बारी कह रखी, तू बीच में बोल्या ना करे। हाँ, या बात ठीक है सै, मन्ने तो तै बोलण जोगा ए कोन छोड़्या, मैं तो चुप का ए सूं। बुड्ढी, तेरी चिक चिक बाजी सुणते होए मन्ने घणे दिन होगे। इब मैं तेरी एक भी नहीं सुणूंगी। अर आ जाण दे तेरे बेटे ने, हम तो न्यारे होवांगे। बस इसे दिन की बाट देखूं थी। न्यारे हो, सीर में रह के तो कमा लिया, न्यारे होके छैन पटकेगी, भूखे मरोगे भूखे। यो तो मैं देख लिया, इस घर में कदे शांति कोनी हो। न्यू करे, एक डंडा तो तू ले ले अर एक इस बहू ने दे दे, आपसरी में सिर फुड़वा लियो, मैं तो चल लिया। दिखा, बड़ी सुथरी शिक्षा देवे है, बेशरम है, हैं? तन्ने तो ये सिर पे बिठा ली। लो, नखरे तो देख, नुकसान करके ने, आ लेण दे आज छोरे ने, तोड़ा होएगा। तू तो दिन भर, दिन भर समझ में कोनी आण लाग रही। के देखा हो रहा है? कुछ नहीं। कुछ नहीं? पर न्यू ना के था? के बात हुई है? दिमाग खराब हो रहा है मेरा। तेरा दिमाग खराब है? स्कूल में बात होगी किमे? ना, मन्ने तो न्यारा होना है। किस तै? तेरे माँ बाबू तै। क्यों? मैं कोन झेल सकती उन्ने और इब। तू एक बात बता मन्ने, मेरे कहे में तू चलदी कोनी, माँ बाबू तै तन्ने न्यारा होना है, मैं कित जांगा भाई? तू तो मन्ने इसा करके छोड़ देगी, पटाला कुत्ता बना के, ना नून का ना नून का, तू चाहोगी नून के सड़दा हांडूंगा फिर मैं। इसका मतलब तो तू मेरा साथ देवे कोनी? ना, इन्हां ले तो मैं साथ कोन देऊं। ठीक सै तो मैं मेरे घरां चली जाऊंगी। जिद मेरा आदमी मेरा साथ कोन देंदा, तो मन्ने और तो उम्मीद भी के है? एक बात बता, उम्मीद तो मैं भी बहुत करूँ हूँ तेरे तै, तू उन उम्मीदां पे खरी उतरे है के? मन्ने इसा मुंह मत दिखावे, अक मैं दोनों पासे तै पिस के रह जाऊं। थोड़ी बहुत खुद का दिमाग तै भी सोच ले। फिर क्यों आया था सेहरा बांध के ने? जिद तन्ने साथ ए कोन देना था मेरा, तेरे घर आला के गेली रह ले। अरे। ये सारे फर्ज और कर्तव्य मेरे उसमें किताब में लिखे जा रहे हैं के? हाँ। क्यां तै? तू लुगाई कोनी, तेरा कोई धर्म कोनी अपने पति के प्रति? मैं अपने कर्तव्य खूब बढ़िया ढाल निभा रही हूँ। हाँ, दिखा है, मैं तो मन्ने बढ़िया ढाल निभा रही है। स्कूल में तो के लागी, बोल, लागी तो के आप तै है, भुंडा तो मैं होया हूँ ना इन तै, आज भी ताने सुणन ने मिले मन्ने। कम तै कम कमा के तो खा रही हूँ ना, घरां तो कोनी बैठी। मेरा के फायदा होया, नू बता तू मन्ने। मन्ने 100 रुपये की जरूरत पड़ जाए ना, तो भी मैं बाहर तै मांगने पड़े किसी ना किसी पे। तू तो हाथ पे 1 रुपया भी कोन धरदी। फिर कमा के क्यों ना खावे? देख ले किते काम अपना। हाँ, सही है। खुद की गलती ना देखिए, दूसरे की गलतियां ना काढ़ी जा, गिणवाई जा, भुगत ले फिर इबे। मेरी तो कोई गलती कोनी। महीने की चार छुट्टी हो है इतवार की, उनमें भी चैन तै ना तो मन्ने किमे खाण दे ना पीण देवे। और मैं के करूँ इबे, मर जाऊं के? तू मर जाएगी ना तो तेरे घर के फांसी मेरे गल में घाल देंगे। मन्ने नू भी बेरा है, जद भी कोन जीण दे तू मन्ने। मन्ने इब आगे तेरे तै कोई बात ए कोन करनी। क्यों? मैं चाली। अरे कदे तो इसा मौका दे दे, अक आदमी धोरे खड़े होके बात कर ले, उसने समझा दे, किमे बता दे। लेकिन मुंह ने ऊपर न करके लिकड़ जाएगी, मन्ने कोई बात ए कोन करनी। आड़े माखियां ने बेगन कर रख्या है। ए माँ, ले यो पकड़। आए, यो के ल्याई? दिखदा कोनी तने? मने दिखे है, जाए तक हूँ। बेवड़े दुकान आला सामान आड़े ना ल्याया करे। माँ, तेरे फायदे खातर ही ल्याई हूँ। इस कुलड़े में के फायदा होगा? इसमें तो मेरा क्रियाक्रम हो जाएगा। देख ले कितनी घटिया सोच है। क्रियाक्रम खातर क्यों ल्याऊंगी? उस लासी में नी कोई स्वाद कोनी आंदा। इसमें थोड़ा दूध जमाइए और बढ़िया लासी बनेगी। आए, इसमें दही जिमेगा और लासी होगी। इसकी शिकल तो देख ले, मन्ने तो न्यू लागे कोई ले तो गया तेरे पै अर ओड़े फुट्या कोनी, उल्टा ही ठा ल्याया कोई। बात तो तने ठीक कही माँ, फुट्या कोनी हो, मन्ने ओड़े छोड़ राखे एक दो, न्यू कह्या करूँ 10 रुपये दे दूँ और हाँ। मास्टरनी, हमने पूछण वाली। हाँ, हाँ, आ जाऊंगी, मार दूंगी आज सारां ने मैं। के हो गया माँ तेरे? तू न्यू क्यों करण लाग रही है? कौन तेरी माँ? मैं तो बिमला हूँ और तेरे सब गैल नचाऊंगी, देखिए तो। हाँ, माँ करो मन्ने। ताई बिमला। तू के है? मास्टरनी की बच्ची? मेरा पोता का के हो गया? कदे मुर्गा बनावे, कदे कान पकड़वावे। छुड़वा दे मन्ने। आज तो हमने मैं देखूंगी। मेरा फंसी तो मास्टर। गई ना। रांड तू ले रही थी घर ने आफत ने। के हो गया था माँ के न्यू? मन्ने के बेरा, इसे में सब क्यों दंदाल। जबड़ा पड़ी पड़ी कामण लाई रही थी। अच्छा। अरे न्यू कुलड़ा कदे हाल्या करे के? मेरी ये गलती है सारी। आइंदे पाछे मैं ये ल्याऊं ए कोनी घर ने। माँ, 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 खड़ी हो। माए, खड़ी हो। नाश करवा दिया तन्ने तो। बापू ने किमे दिखा है, मन्ने किमे दिखा से, हैं? अच्छा। छोड़ दे इन कफनां की दुकान ने। क्यों साबत गाम ने मरवावे? चुंडा है। माँ, चुंडा तो ठेकरे में घल रहा था। वो लिगा लेकड़े। माँ, खड़ी हो। हाय, मेरी लत्ता। खड़ी हो। हाय, कौन लत्ता भी ओढ़ लिए। हाय, के हो गया था ये? उठ ले। किमे कोनी होया। किमे कोनी होया। तेरे लिए डब्बन है। और उसका नाम का ठेकरा या उरे ले रही थी। हाँ। इस कुलड़ा में था सब किमे। रोड़ा पैड़ियां के ऊपर तो रखा था इसने। नू, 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 नू हालण ला रहा था। बिमला, तेरा थान मकान है बेबे, म्हारा ना की। बहुत गलती होगी, मैं माफी मांगू। हाँ ताई, मैं भी माफी मांगू, जड़े भी है नी, तू शांत रहे। मेरी बात सुन ले, आज तो मोल ठुआए थे सारा सौदन, अपन किमे जरूरत कोनी सांग की। हाँ। सही बात है। बेच दे बेटी। तू जे रोज का न्यू सांग होने लग गया घर ने नी, तो बट्ठा बैठ जाया घर का। हाँ, मेरे तो बेटा हो गया था बिना माँ करता, हम बिन सासू की। हाँ, माँ। और? इब यो काम मैं जमा भी कोनी करदी, वा दुकान ही बंद कर दी। माँ, एक काम कर ले, जो खाड़ा में बाबा रहे ना, हाँ। चाल उसको तागा करवा के ले आऊंगा तेरा। अरे लत्तड़ा तो गेर लियो मेरे सिर पे। ले माँ, मैं ले आऊं। थोड़ी लिया। अरे भाई, कदे कदे फेर आ जाए।